गिरिशन्तहस्तेभिर्यस्तवे शिवाङ्गीर्त्रतां कुरु माहि कुंसीः पुरुहं जगतः शिवेन वचसा त्वा गिरिशाच्छा वदामसि जथा नः सर्वमेकदैक्ष्मगो सुमना असत अद्यवोचदधिवगता प्रथमो देव्योऽभिककायुश्च सर्वाञ्जं भयन्द्रवाक्षजातु धान्यो धराचीः परासुवा असौजस्ताम्रो अरुणौ तव भ्रुः सुमङ्गलः जैषेण गुरुद्रा दीक्षिताः सहस्रशो वैखागुहेड इमहे असौजो वसर्पति नीलग्रीवो विलोहितः उतैनं गोपा नुदहार्जः सदृष्टो मृडयाति नः नमोऽस्तु नीलग्रीवाय सहस्राक्षाय मीढुखे यथोजे हन्तेभ्यो करन् नमः भ्रमुञ्च धन्वनस्वमुभयोराग्न्योर्जाम्मा जाश्यते हस्तैघवः पराता भगवो वप विजयन्धनुः कवर्मिनो विशल्यो बाणवाता अनेशन्नस्य जाइखव आभुरस्य निखङ्गधिः जातेः तीर्मीर्ष्टमः श्रीवधूवते धनुः तया स्वाद्विश्वतस्वमलिक्ष्मया परिभुजा परिते धन्वनो हेतिरस्मान् वृणक्तु विश्वतः अथो जयिकुदिस्तवारे अवदत्य धनुष्वको सहस्राक्षिषते गुहे निषेर्ज शल्याणां मुखा शिवो नः नमस्तायुधायाना तथा यष्टवे उभाभ्यामुतते नमो बाहुभ्यां तव धन्वने मानो महान्तमुतमानो अर्वकं मान उक्षन्तमुतमान उक्षितं मानो बध्रीः पितरं मोतमातरं मानः प्रियास्तन्वो रुद्रैरिखः मानस्तोकेतनये मान आयुक्षिमानो गोखुमानो अश्वे गुरेरिखः मानो वीरान्नुद्रभामिनो वधीरः विक्मन्तः सदमित्वा हवामहे नमो हिरण्यवाहवे सेनान्ये दिशां च पतये नमो नमो वृक्षेभ्यो हरिकेशेभ्यः पशूनां पतये नमो नमः क्षपिञ्जराय द्विधीमते पथीनां पतये नमो नमो हरिकेशायोपवीतिने पुष्टानां पतये नमो नमो भवुषाय व्याधिने नानां पतये नमो नमो भवसहिते जगतां पतये नमो नमो रुद्राय ददाहिने क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्यैवनानां पतये नमो नमो रोहिताय स्तपतये वृक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वारिवसृतायौषधीनां पतये नमो नमो मन्त्रिणे वाणिजाय कक्षाणां पतये नमो नमो चेर्घोखाय क्रन्दयते पतीनां पतये नमो नमः कृष्णाय तया धावते सत्त्वनां पतये नमो नमः सहमानाय व्याधिनः व्याधिनीनां पतये नमो नमो निधन्यिने ककुभाय सेनानां पतये नमो नमो निचेरवे परिचरायारण्यानां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते स्थायूनां पतये नमो नमो निधन्यिने कुधिमते दत्सराणां पतये नमो नमः श्रीकायिभ्यो जिघाकुशभ्यो मुष्णदां पतये नमो नमो श्रीमद्भ्यो नक्ताञ्चरभ्यो विक्रेन्दानां पतये नमः नमः उष्णीघिने गिरिचराय कुलुञ्चानां पतये नमो नमः इपुमभ्यो धन्वायिभिश्चवो नमो नमः आतन्वानेभ्यः प्रतिदधानेभ्यश्चवो नमो नमः आयुषभ्यो सिद्धिश्चवो नमो नमो विसृजभ्यो वितिर्श्चवो नमो नमः स्वपद्भ्यो जागृतश्चवो नमो नमः शयानेभ्य आसीनेभ्यश्चवो नमो नमस्कृभ्यो धामेभ्यो नमो नमः सभाभ्यः सभापतिभ्यो नमो नमोऽस्मेभ्यो स्वपतिभ्यो नमो नमः व्याधिनेभ्यो विविध्यन्तेभ्यश्चवो नमो नमः उगणाभ्यस्त्रिभ्यो